अखन अपने सब सुन रहल छी मां दुर्गा एक्सप्रेस के शानदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर धन्नू राज। बात कह छियो बाबू साफ रे, हाथ जोड़ छियो का दे माफ रे, हाथ जोड़ छियो का दे बाप रे। बात कह छियो बाबू साफ रे, हाथ जोड़ छियो का दे माफ रे। अब तोरा से दूर हम चल जेबा, तोरा ससुरा में अइबो नहीं के करो से डरइबो, बम खसा देबो सबके धसा देबो। तोरा ससुरा में अइबो नहीं के करो से डरइबो, बम गिरा देबो के सबके उड़ा देबो। म्यूजिक डायरेक्टर धन्नू राज। बेगूसराय। दै छै माई बाबू परेशान, मजबूरी में कर छियो शादी रे दोसर। बेलही ने एको बेर हमर जिकिर गे, छुएला नहीं देबा तोरा दोसर के शरीर गे। पिया बासे नुका का मिलैले अइबो, तोरा ससुरा में अइबो नहीं के करो से डरइबो, बम खसा देबो के सबके धसा देबो। तोरा ससुरा में अइबो नहीं के करो से डरइबो, बम गिरा देबो के सबके उड़ा देबो के सबके। म्यूजिक डायरेक्टर धन्नू राज। बेगूसराय। बेगूसराय। मां दुर्गा एक्सप्रेस के शानदार प्रस्तुति। बतिया हमर तू सुन रजमाजी, ससुर से फोन हम करब सुबह साझी, ससुर से फोन हम रहू में तोरा से ई अरविंद के उम्मीद गे, प्यार अपन रख देखबो सब सीध गे। सब प्यार के कसम रसम निभैबो, तोरा ससुरा में अइबो नहीं के करो से डरइबो, बम खसा देबो के सब